अतका जाड़ सहर में बस पाने बस मिलथे, तहू सोचे के बात हे भाई। त कोई बात नहीं, हम पाने खा लेथन जी। एक काम कर, हाँ? तोर पान के का का रेट रखे हस? किसकी, मेरी पान की? हाँ, हाँ। तो मेरी पान की रेट सुनो, मैं 2 रुपीज से लेकर के ना 20,000 तक की पान बनाती हूँ। काय बोलिस जी, तोला तो कोई समझ आइस? हमू ल नइ आइस रे भाई, वो काय बोलिस काय नहीं। अब हम खुद छत्तीसगढ़िया हन जी। एक काम कर, ए बात बोलेस ना तेन हमला एको ठन समझ में नहीं आइस। एकदम छत्तीसगढ़ी में बता कि का का रेट रखे हस। तो मेरी पान की रेट सुनो, मैं 2 रुपए से लेकर के ना 20,000 तक की पान बनाती हूँ। अरे दादा रे, 2 रुपया से लेकर 20,000 के पान। हम सुने रहेन 2 रुपया से लेकर 20 रुपया के पान। त 20 रुपया के पान हा अतका जड़ रहय त वो हा 20,000 के अइसन नहीं होही। कोई बात नहीं, 20,000 के पान बना। तो आप 20,000 की पान खाने के लिए तैयार हो? बिल्कुल तैयार हूँ। लगथे बहुत बड़े पैसा वाले हरे, है ना? नहीं, एकदम झोलटू राम लगत हँव।